आछो र मगरो समावणो जठे आलम दुनिया आवे, आवे। हे जठे सिद्धां रो बिराजणो बठे पृथ्वी परचा परवाड़े। कालिया नाडी रे श्याम ने दादा कोट कोट करूं प्रणाम। शरण पड़्या री लाज राखियो दादा, मैं रे थारे चरणों रो दास। अरे धोरां रे वाली धरती रे बन्ना रे दूध रे धोरां। अरे काली माता ने डोले धोरां वाली धरती रे धोरां। अरे कालिया रे डोले। अरे धुरंधर किरण कटी देवता रे बना। अरे लुटली धरती रे श्री देवता रे। यो! बोलो बोलो दर्शन महाराज। दौड़ा। अरे ऊभोड़ा अरड़ावर बना पिछूड़ा रा खादोड़ा। यो भाई। अरे ऊभोड़ा अरड़ावर, अरे सरफों रखायोड़ा देवळिया वस्या रे बना। अरे सरफों रखियोड़ा नाडिया वस्या रे। जय हो, जय हो। बोलो श्री श्री नखत की। जय हो दादा, जय हो। अरे आडी चाले टेढ़ी रे चाले, आडी रे चाले, टेढ़ी चाले, आडी रे चाले, टेढ़ी चाले। क्या बात है। अरे तीखो डंक लगावे रे बना, आडी रे चाले, टेढ़ी चाले। अरे तीखो डंक लगावे वाला। अरे विसड़ो फेरावे रे सारे डील में रे भाई। अरे जहर को फैलावे रे सारे डील में रे। अरे बालूड़े में दावे ओ, अरे 16 किने दावे जरा। अरे दुखड़ा मिट जावे ओ, दादे में जावे जरा। अरे कसक कोनी रे रे ओ, अरे धोरां री धरती रे नखती देवता रे बना। अरे उजली धरती रे श्री देवता रे। यो भाई, यो। यो भाई, यो। यो भाई, यो। अरे दिन दिन हाली हालिया बावे, अरे दिन दिन हाली हालिया रे बावे, अरे रात पड़ा घर आवे। अरे सुतन पी जावे रे बना, नागड़ा रे बना। अरे सुतन पी जावे रे बना, नागड़ा रे। अरे बालूड़े में दावे रे नखत बना ने दावे जरा। अरे कसक कोनी रे रे। अरे धणी मारा, अरे वचन निभाई रे बेनड़ा रे। और आज रो जागरण एक श्याम श्री नखतबना बाबूता सा दादे के नाम जागरण लाग रियो है। भोमासर री कांकड़, पूनाराम जी हुडा, हुडा री ढाणिया और मारे घरे नखतबना रो दादे रो आज जागरण लाग रियो है। और सगळा हुडा परिवार मिलपणा और बड़े भाव हूँ नखतबना री जोत कराई है दादे रे और बना रे नाव री सवामणी रो प्रसाद भक्तों ने मेहमान बुला अपना प्रसाद जिमायो है, दादे रे भोग लगायो है और बोलवा उठे की पूरी करी है, क्योंकि आशु भाई हुडा जिका री परदेश में रेवता कोई बोलवा होगी, मन रे मायने गिरगिराटो रह गयो, गिरगिराटे ना चरचराटो ठीक है, जो पंपोल भोग रहे रे, बे भोग रहे। इर वास्ते आज ओ जागरण भोमासर री ढाणिया हुडा परिवार, पूनाराम जी हुडा जिका ढाणी रे मायने नखतबना री जोत हुई है, वो जागरण लाग रही है। और गुरु कृपा डीजे साउंड सिंध गुरु ऑपरेटिंग करता भाई ताराचंद जी सोनी। और आज वो जागरण लाइव वीडियो बड़े, आजकल सोशल मीडिया रो जमानो है सर। इर वास्ते ओ गुरु कृपा डीजे साउंड ताराचंद जी सोनी सिंध गुरु जिकरो यूट्यूब ने अंगूठा माथे गुदो देवला नी, जणे ओ यूट्यूब खुलेला र भोमासर री ढाणिया रे मायने नखतबना रो जागरण आप देखोला। बड़ा भाव। ऑर्गन बजावे मुकेश भाई सिंधु निवासी, ऑटोपैड बजा रिया है सुंदर भाई सैन, ढोलक बड़ी बीटी बजा रिया शंकर, और पुजारी जो आज तो बना री कृपा हगळा पुजारी है, भगत है। बजरंग महाराज पांचोड़ी धाम, सत्तू जी सोनी चोपड़ा बाड़ी गंगाशहर धाम। और जितना भी आप पधारिया हो, सबने बहुत बहुत धन्यवाद है। गायक कलाकार हमें महान तो गुरुदेव सीताराम जी पंचारिया जी कृपा है। और महाराज जेड़ो गावणो तो वही कोनी, पण हम करां के खूंटी को बूंटी नहीं है। सीताराम जी घणे मारे बड़ा बहनों यहाँ बाकी हमें भगवान रे आगे जोर नहीं है सब। बाकी आज गायक कलाकार संपत उपाध्याय गांव मुंजासर, रेवे सिवाई बस्ती गंगाशहर बीकानेर। धन्यवाद। झींझा बजावे बाबूलाल पंचारिया, धन्यवाद। अमर हो जाओ भैया। सगळा बड़े भाव दोनों हाथ जोड़ अपना जयकार लगे भक्तों, जितना भी विराजमान हो। बोलो बाबूता सा दादे की, बोलो गुरु निरंजन नाथ बाबे की, सिद्ध श्री नखतबना की, बोलो गुरु जसनाथ जी महाराज की, सत्यवादी वीर तेजा जी महाराज की, बाबा बजरंग बली की, मात पिता गुरुदेव की, सच्चे दरबार की जय हो। हमें पांच भजन होया है, हमें कार्यकर्ताओं निवेदन है, फुर्ती राखो, गरम पाणी, गरम ही चाय। जय हो। ए 100 रुपया।